अम्मा जी, अगर घर के काम ही करे के रही तो हमार बाबूजी मुँह मांगा दहेज ना देतन। देखा तारू कैसे और करत रहल बिया, बात ठीके काम तो करे कहत के तो हमार मर्द कोल्हू के बैलियन खेत में काम करेला। हमार मर्द भी काम करेले का दीदी? हाँ रे छोटकी, लेकिन जे कबो कुछ नहीं कैले नु वो हमनी के सिखाई और बताई। अरे मुँह मरौनी, केकरा बारे में कहतारू सन रे? जे बहरिया खटीवा पर बैठ के कान में ठिप्पी डाल के बिरहा सुनत रहेलन। अब रउए आके खाना बनाई और हमनी के चापल जाई। अच्छा, तू लोगन अपन अपन मुंह धो के आवा, हम बनाई और तू लोग खुशबू। तहनी के मरद के हम पाल पोस के इतना बड़ कर देनी, ओकर का बड़ कर देनी तो हमनी के का? हाँ, हमनी पर कौन एहसान कैले बानी? एहसान अपन बेटा पर कैले बानी। अभी कंघी छोड़ी आ जाके खाना बनाई, हमनी के भूख लागल बा। रूप न रेखा और नाम सुपरनेखा। रउआ से त निम्मने बा। तू भीतर चलो। ई तू का कहो तारू? तारा जौन कुछ भी कहे के बा तू हमरा से कह, लेकिन हमार माई बाबूजी, हमार भाई भौजाई और हमार दादा दादी के ना। माई बाबू के इज्जत के इतना ख्याल रही त मरती कान के नीचे एक तड़ाक के दीने में तारा नजर आवे लगी। माई, ई ते का कहो तारे? ई सब तोर परिवार है, तोहरे भरोसे तो सब केहू आइल बा। ई सब तोर मान प्रतिष्ठा है। ए अम्मा जी, अगर मान प्रतिष्ठा की इतना ही चिंता रही ना तो घर के कामकाज खातिर एगो नौकरानी रख लेती। ए लाट साहेब, दूसरा के खेत में काम करे वाला के हैसियत इतना ना होला कि अपना घर में नौकर रख सके। ओकरा बावजूद ओकरा अपन पतहू से मान सम्मान के उम्मीद रहेला। ए अम्मा जी, मान प्रतिष्ठा मांगल ना जाला, इंसान के खुद के कर्म पर निर्भर करेला। तो हमऊ कोनो भीख में नहीं मांगत, हमऊ देले बानी त मांगतानी। केतना कदर कइले बाड़ू और केतना करत आड़ू, ई हमनी के जाने नी। अरे जा, जौन बोले बाड़ू तोने न कटबू। हाँ। ई सब तू ही बिगड़ले बाड़ू, तोरा ही वजह से आज ही घर के लइका मेहर मऊग हो गइल बाड़े, मेहरारू के गुलाम हो गइल बाड़े।